पेटवे में बउआ आगे मुँह मारा पैसा में कर है बे और देशवा के झटका मुँह मारा घूम घूम तू गौआ यूज कला कंडम लखनऊआ मुँह मारा घूम घूम तू गौआ यूज कला कंडम लखनऊआ अफाद उठालया जब हम सेल के बेचने दुनु हम मेला फीमेल के एक भाई किला पफीरी बा प्यार से ले लो तू ना दादा की रिबा ना दादा की रिबा आए हे रे दादा अफाद उठालया जब हम सेल के बेचने दुनु हम मेला फीमेल के कब से कमाई कर बाटे हो भौआ घूमे घूमे जाके गौआ यूज कल कंडम लखनऊआ मुँह माना घूमे घूमे तू गौआ यूज कल कंडम लखनऊआ कभर में रहबा त फाटी न पाडा मजा मिली पूरा होई सरदा औधी सा आरे अनिरे कइले दुकान बा अजय विनोद के ठुकल कान बा ठुकल कान बा ही रे दादा कभर में रहबा